हमेशा से सिंध खुशहाल रही है और हमारी दुआ है कि अल्लाह ताला सिंध को ऐसे ही खुशहाल सलामत रखे। هي بيٺا اٿو يارڙا، ڇا لاء بيٺا هوندا آهن هتي؟ قائد صاحب، سچي ٻڌائي ته. اهو مڙئي ڌنڌوڙي. सिर्फ 30 रुपए का भी आपको तोल के दिखाते हैं। ये टिक्का अगर हैदराबाद में हो ना, तो कम से कम 700 800 रुपए का बिके। अलग है, लगभग आधा किलो। यार, क्या कर रहे हैं भाई? नुकसान हो जाएगा आपको। तो सिंधु ते धाड़ो ना मंजूर, सिंधु रेस्टोरेंट ते बि धाड़ो ना मंजूर। धाड़ो न हणायो माण्हुनि खे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों। दोस्तों, आज आपको विजिट कराएंगे टंडो मोहम्मद खान और दिखाएंगे कि वहाँ पर कैसे सिंगल प्राइस में डबल टिक्के बिकते हैं और वहाँ का एक होटल, जिसका नाम है सिंधु, बहुत ही खूबसूरत नाम है, उसका प्लाटर इतना मशहूर क्यों है? तो चलते हैं हैदराबाद से टंडो मोहम्मद खान। अपने भाई का ये चैनल सब्सक्राइब करें और वीडियो आखिर तक ज़रूर देखें। तो काजी शम्स साहब जो है ना, हमारे इंतज़ार में, इनकी उम्र गुजर गई है हमारे इंतज़ार करते करते। काजी साहब, क्या हाल है? अल्लाह का करम है, मालिक के एहसान है। आप सुनाओ। निराश क्यों बड़ी है? देर कर दी भाई। यार, अब कायदा इंतजार तो करना पड़ेगा। आपके काम में लगे रहे हम सारी रात। मेहरबानी, मेहरबानी, माशाल्लाह, माशाल्लाह। काम आपके सामने है। त दोस्तो, असां निकिता आहियूं हैदराबाद लतीफ़ाबाद मां पंहिंजे घर मां, वञूं पिया टंडो मोहम्मद खान। तव्हांखे अॼु इहे डबल टिक्का ॾेखारींदासीं। त सिंगल प्राइस में वीचारो सिंधु होटल, नालो बि ज़बरदस्त अथसि, माशाल्लाह। छा नालो अथसि यार, वाह वाह। उन जा टिक्का छो पियो, माना ही ख़ैरात पियो करे भाऊ या ख़िदमत ख़ल्क पियो करे, हां? तकरीबन अध किलो जो तिको है। अधु किलो जो टिको ऐं माना सिंगल टिके जी प्राइस में। वाह वाह, ज़बरदस्त। तव्हां अॼु टिक्का था खारायूं, खारायूं कोन था, ॾेखारियूं था, खाईंदासीं पाण। त भाउ, चैनल सब्सक्राइब कयो ऐं सफ़र में असां सां गॾु गॾु रहो। हितां निकिरी हलो। दोस्तों, ये है हैदराबाद का कोसार वाला एरिया। ये सामने आप देख सकते हैं, लतीफ़ाबाद, कोसार, बहुत ही खूबसूरत एरिया है। ये हैदराबाद में यूँ समझे कि कोमरी का एरिया है, पहाड़ी इलाका है। बच्चे बेचारे आते हैं, सुबह सुबह क्रिकेट खेलते हैं। जुम्मे के दिन ज़्यादा रश होता है जियो। और क्योंकि हैदराबाद में ग्राउंड्स वगैरह नहीं है, स्टेडियम, नियाज स्टेडियम के बुरे हालात हैं और मेयर जो है काशिफ शोरो, उन्होंने थोड़ा रंग रोगन करा के और इतना खुश हैं, इतना खुश हैं, इतना खुश हैं कि बस जैसे उन्होंने दुबई एयरपोर्ट बना दिया है नियाज स्टेडियम को। तो जब ग्राउंड्स नहीं होंगे, खेल के और सेहतमंद सरगर्मियों के मौके नहीं होंगे, तो लाजमी बच्चे कहाँ जाएंगे? मनफी सरगर्मियों में मुलव्विस हो जाएंगे। ये देखें, ये भी बच्चे क्रिकेट खेल रहे हैं। दोस्तों, ॾाढो ख़ूबसूरत इलाइक़ो आहे। जॾहिं बरसाति पवंदी आहे न, बरसाति खां पोइ हीउ पूरो इलाइक़ो ईअं लॻंदो आहे कश्मीर आहे। पहाड़ी इलाइक़ो आहे, जाबलू इलाइक़ो आहे हैदराबाद जो। माशाल्लाह, ख़ूबसूरत तरीन इलाइक़ो आहे। डेवलप थिए पियो आहिस्ते आहिस्ते। थोरा रोड वोड ठहिया आहिनि त हिते माण्हुनि जी अच वञ शुरू थी आहे। ख़ासि तौर नौजवान अचनि था। ॿियूं बि हिते काफ़ी मनफी सरगर्मियूं थींदियूं आहिनि। हाणे कहिड़ा तव्हांखे हिते ॿुधायूं, वरी सुठो नथो लॻे। हमेशा से सिंध खुशहाल रही है और हमारी दुआ है कि अल्लाह ताला सिंध को ऐसे ही खुशहाल सलामत रखे, क्योंकि सिंध वो वाहिद सूबा है जहाँ पर ना सिर्फ इस मुल्क से, दुनिया जहान से लोग आते हैं, रहते हैं, जिसकी वजह से यहाँ के मकामी लोग नाराज़ भी हैं, परेशान भी हैं, क्योंकि जो लोग बाहर से आते हैं, खाते भी यहाँ का है, यहाँ से उनको इज़्ज़त भी मिलती है, लेकिन यहाँ की धरती से, यहाँ के लोगों से वो तास्सुब रखते हैं। तो ये तास्सुब तो सिंध के लोग कभी भी बर्दाश्त नहीं करेंगे। ये बेचारी university, Hyderabad university, Hyderabad medical university, जो सियासत की नज़र हो गई। मेरा जो अपना ओपिनियन है कि पीपल्स पार्टी ने बहुत ही गलत किया। आपके पार्टी से इख्तलाफ हो सकते हैं, करें, बिल्कुल करें, लेकिन हैदराबाद के शहरियों को यूनिवर्सिटी से क्यों महरूम किया आपने? करोड़ों रुपए खर्च हो गए और वो डूब गए। और ये जो प्रोजेक्ट था मेडिकल यहाँ पे यूनिवर्सिटी बनाने का, शायद मेडिकल यूनिवर्सिटी बननी थी, वो न बन सकी। और इसमें एमक्यूएम भी कसूरवार है, पीपल्स पार्टी भी कसूरवार है। दोनों को अपनी सियासत चमकानी थी और तासुब के चक्कर में हैदराबाद के शहरी महरूम हो गए। यूनिवर्सिटी की इमारत आपको मैं थोड़ा दिखा दूं। ये सामने जो रास्ता जा रहा है, बिल्कुल वो हाईवे पे मिलेगा जाके। थोड़ी देर के बाद हम वहाँ पर पहुँच जाएंगे इंशाल्लाह। जो बदीन, टंडो मोहम्मद खान, मातली, फिर आगे थरपारकर की तरफ जाता है। ये देखें, करोड़ों रुपए खर्च हुए और अब ये वीरान पड़ी है। ये शायद हॉस्टल की इमारत है यूनिवर्सिटी की, लेकिन अब सुना है कि ये, अच्छा, ये जो है ना, मेरे ख्याल से ये फैकल्टी की इमारत है। मुझे ज़्यादा कंफर्म नहीं है, लेकिन ये बात कंफर्म है कि ये एरिया यूनिवर्सिटी के लिए मखसूस किया गया था। लेकिन अब सुना है कि गवर्नमेंट कॉलेज यूनिवर्सिटी को यहाँ पर शिफ्ट किया जा रहा है। चलो, ये भी अच्छा है। पीपल्स पार्टी आखिरकार क्रेडिट लेने में कामयाब हो गई, लेकिन लोगों को तो पता है कि क्या हुआ। ये सामने वाला रोड लतीफ़ाबाद 11 नंबर से आ रहा है और राइट साइड वाला 12 नंबर से। ज़बरदस्त एरिया है, पुरसकून एरिया है और गर्मियों में माशाल्लाह शाम को जो हैदराबाद की मशहूर हवा है, उसके यहाँ पर डेरे होते हैं। तो अब हम आगे चलते हैं अपनी मंजिल टंडो मोहम्मद खान, उससे पहले मुलाकातियार, गाजावा, सेरी, खत्थड़, ये विज़िट करते हुए जाएंगे। दोस्तों, ही लेबर डिपार्टमेंट जा फ्लैट्स आहिनि। पोरियतनि जो खातो लेबर डिपार्टमेंट, मज़दूरनि लाइ इहे फ्लैट ठाहिया विया, मज़दूरनि खे रहाईंदासीं, पर ॿिया माण्हू कब्ज़ा करे विया आहिनि। अक्सर फ्लैट्स ख़ाली पियल आहिनि ऐं हाणे अरबे रुपया हिननि ते ख़र्च थी विया। हाणे हालत ॾिसो तव्हां हिननि जी, ॾिसो, ग़रीबनि खे, पोरियतनि खे ॾिनऊं कोन। माना ही पीपल्स पार्टी जा हुकुमरान जेके आहिनि, हिननि खे अलाए छा ग़रीबनि सां का दुश्मनी आहे, ग़रीबनि खे वणनि कोन था, जो माना किना थी विया, ख़राबु थी विया। पोरियतनि खे, लेबर्स जेके मज़दूर आहिनि, उन्हनि खे ॾींदा कोन, भले पिया धूड़ पयनि, ख़राबु थी वञनि, ॼण हिननि जे खीसे मां ख़र्चु थियो हुजे। कैदा? जी बिल्कुल साईं। हा? बिल्कुल साईं। छो नथा ॾियनि ईअं? ॾिसो न, हीउ केतिरो वॾो प्रोजेक्ट अरबे रुपयनि जो ख़राबु थी वियो, न ग़रीब माण्हू था रहनि, हिन जा दरियूं दरवाज़ा बि चोरी थी विया आहिनि। ॾेई छॾी, न हुनखे छत मिली पवे। न न, फतेह चौक, जिल पार्क और दूसरा जो दूसरे एरियाज हैं, वहाँ से रोड आ रहा है। अब हम आगे बढ़ रहे हैं। अब भाई, जेयूआई वारा केॾां निकिता आहिनि? केॾा? हा, रैली वैली हथनि खड़काईंदा, लॻे थो कम जो पठी अथई। ये एरिया जो है, अब डेवलप हो रहा है। यहाँ पर हाउसिंग स्कीम्स बन रही हैं और आगे चलकर यहाँ पर बहुत ही आपको हाउसिंग स्कीम्स नज़र आएंगी, जैसे कराची हैदराबाद मोटरवे पर, सो कॉल्ड मोटरवे, वहाँ पर हाउसिंग स्कीम्स हैं जहाँ भी अभी बन रही हैं। आगे बहुत ज़बरदस्त दो स्कीम्स स्टार्ट हुई हैं। दोस्तों, हिते तव्हां अचो, सॼी सिंध जा जेके बि दोस्त आहियो, तव्हां हैदराबाद में रहणु चाहियो था न, त हिते हाउसिंग स्कीम्स जेके आहिनि, उते पंहिंजो प्लाट वठो, घर वठो, छो जो ही इलाइक़ो जेको आहे, हैदराबाद ऐं टंडो मोहम्मद ख़ान 22 किलोमीटर आहे न, 32 किलोमीटर, 32 किलोमीटर आहे, पर रोड एॾो ज़बरदस्त ठही वियो आहे। جو 32 ڪلوميٽر وارو رستو هاڻي سمجهو 10 ڪلوميٽر ٿو لڳي، ائين نه سائين؟ جنهن وٽ پنهنجي گاڏي آهي، ها، باقي جنهن وٽ پنهنجي گاڏي نه آهي ان لاء به ايڏو وڏو مسئلو نه آهي، اڌ ان لاء اڌ ڪلاڪ جو رستو آهي. پر هتي سهولتون ڏاڍيون زبردست پيون ٿين. هڪڙو ته N I C V D آهي اسپتال اڳيان ٽنڊو محمد خان جي شهر جي منڍ ۾، يونيورسٽي ٺهي پئي، سچل قلندر يونيورسٽي، شهباز قلندر شهباز يونيورسٽي، ان جو ڪم شروع ٿي ويو آهي. لا ڪاليج آهي، ٻيو ڇا آهي سائين؟ انڊس ميڊيڪل يونيورسٽي. ها، ميڊيڪل يونيورسٽي آهي پرائيويٽ، جيڪي انڊس ميڊيڪل يونيورسٽي، جنهن اسپتال ۾ مريضن جي ۽ يونيورسٽي ۾ پڙهندڙ شاگردن جي مڏي چري سان کل لاٿي ويندي آهي، ائين نه سائين؟ سو بهرحال اڇا تعليمي ادارا آهن ڪافي. هي اٿو ڪيٽل ڪالوني دوستو، یہ کيٽل ڪالوني ہے حيدرآباد کی۔ 95 میں حیدرآباد سے شہر سے بھینسیں یہاں پر منتقل کی گئی تھی، اور اس وقت تو لوگ پریشان ہو رہے تھے، لیکن فیصلہ اچھا تھا، کیونکہ ابھی حیدرآباد شہر میں باڑے ہوتے تو شہر کا حشر نشر ہوتا۔ یہ حسڑی حیدرآباد کے اندر ہی چھوٹا سا شہر ہے اس لیے اس کو آپ شہر بولنا چاہیے، گاؤں تو نہیں ہے، چھوٹا سا شہر ہے۔ تو یہ پورا ایریا آباد ہے، رونق ہی رونق ہے۔ M9 motor وے کی طرح نہیں ہے کہ ویرانی ویرانی ہو، صرف پہاڑ پہاڑ ہو۔ یہاں پر آپ کو پہاڑ بھی ملیں گے، زرعی زمین بھی ملے گی، چھوٹے چھوٹے شہر بھی ملیں گے۔ اچھا دوستو، هي ڏسو هتي هاڻي حيدرآباد ضلعو اينڊ پيو ٿئي، يعني هن جي اينڊ ۾ هي ٻه وڏيون هائوسنگ اسڪيم اسٽارٽ ٿيون آهن. هڪڙو ته هي ڪينال ويو، هي ڏسو ان تي ڊولپمينٽ جو ڪم هلي پيو، اسٽارٽ ٿيو آهي، پر اها اسپيڊ الائي ڇو ڪونهي ڪا، ماڻهن پلاٽ بڪ ڪرايا نه ڪرايا۔ پر هي جيڪا ٻي اسڪيم آهي ٽائون ون جي نالي سان، اتي ڪافي تيزي سان ترقياتي ڪم هلن پيا۔ مطلب ترقياتي ڪم مان مقصد روڊ ٺهن پيا ۽ ان کان سواء پارڪس وغيره ٺهن پيا۔ هي ڏسو ڊرينيج سيوريج جون لائنون وڇائي چڪيون آهن ڪافي۔ هاڻي هي ٿورو معنيٰ هي ڏسو مسجد ٺهي وئي آهي بدين حيدرآباد روڊ، ۽ هي جيڪو آهي اها اسڪيم آهي، هن جي آفيس آهي، بڪنگ آفيس، هي ٽائون ون جي نالي سان۔ هاڻي هي تڪڙ ڪونه ڪبي، جاچ جوچ ڪبي پهرين، ان کان پوء، ڇو جو اهي جيڪي بلڊرز، جيڪي بلڊر مافيا آهي نه، اها ماڻهن کي وڏا خواب ڏيکاريندي آهي، پوء وري شروع ۾ مڙئي ٿورا ائين پارڪ بارڪ ٺاهي، آفيس وافيس ٺاهي، پئسا وٺي پوء گم ٿي ويندا آهن۔ ٽنڊو محمد خان ضلعي ۾ پاڻ انٽر ٿي آيون، انٽر ٿي آياسين، ۽ سيري به حيدرآباد ۾ آهي نه، هي شگر مل به حيدرآباد ۾ آهي۔ هاڻي پهرين جيڪا آهي سا هي بيٺا اٿو يارڙا، ڇا لاء بيٺا هوندا آهن هتي؟ قائد صاحب سچي ٻڌائي ته۔ اهو مڙئي ڌنڌوڙي۔ منشيات جي دم لڳي پئي آهي۔ ها موڪلي روڪيندا ڪنهن کي ڪونه هتي، پاڻ نه هن تجربو ڪري ٿا وٺون، پاڻ ڪٿان هٿ ڪيون ٿا اهو ڪهڙي شيء غير قانوني، نالو نٿو کڻانس۔ وڏي گاڏي واري کي نه. نه نه، غريب کي، رڪشي واري کي، چنگچي واري کي، معنيٰ هتي غريب پوليس جي نظر ۾ غريب ٿيڻ وڏو ڏوهه آهي۔ ها غريب ٿيڻ ڏوهه آهي، معنيٰ غريب ويچارو اتان روڊ تان به نه لنگهي۔ هنن جي بادشاهي آهي نه، بادشاهي منهنجي رب جي آهي، ڪنهن جي ڪيستائين بادشاهي رهندي، ڪري وٺو جيتريون مستيون ڪرڻيون اٿو۔ اهڙي توهان سان حالت ٿيندي، اهڙي پڪڙ ٿيندي، توهان جيڪي ظلم پيا ڪيو نه، ائين توهان گهلبو، هي توهان جا جيڪي وڏا وڏا پيٽ آهن، ان مان جيڪو گند نڪرندو دنيا ڏسندي۔ منشيات جي پئسن مان، منشيات جي حصا پتي وٺي بنگلا ٺاهيو، ڪارون وٺو، ريوو گاڏيون، هفتي جا خرچ هلايو، ڪيترا ڏينهن هلائيندو، غريبن جا ٻار تباهه ڪري۔ ها سو وڊيو پئي ٿئي ڊگهي، هاڻي ڊيگهه ڪونه ٿا ڪيون پاڻ۔ هي ٽنڊو محمد خان شهر جي خوبصورت انٽرنس، هي مالپڙي لڳي وئي آهي اڄ۔ هي ڏسو واهه واهه وڏي رش آ ني زبردست تلار جي مالپڙي توهان کي اسان وزٽ ڪرائي اوتري ڪونهي پر هي ٺيڪ ٺاڪ معنيٰ وڏي تلار کان نه چوندا تلار وڏي آ. دوستو ٽنڊو محمد خان ۾ هم موجود هين ابي دوپهر ڪي تقريبن تين ساڙهي تين بج رهي هين ابي مين وقت نهين ديکا ليڪن اندازا يهي ٽائم هوگا تو يهان پر ٿوڙي سي ڪام ٿي وو نپٽا ليي هين ابي ڪڇ رهتي هين پھر شام ڪو هم انتظار ڪر رهي هين جائين گي اس هوٽل پر جهان پر ڊبل تڪا ملتا هي سنگل پرائس مين اور بي بهت ساري آئٽمز هين ليڪن مين آج آپ ڪو اپني بهت هي قريبي دوست دلبر دوست ملوانا چاهتا هون يه هي رئيس زاهد رند صاحب وو رئيس مووي آپ ني ديکي هي اس مين جو شاهه رخ خان ٿا اس کا ٿوڙا ڪردار نيگيٽو ٿا منشيات فروش ٿا يه منشيات ڪي خلاف هي ليڪن يه هي ڪام اس ڪي جو هي نا واقعي هيرو والي هي واقعي مڙس ماڻهو هي هم سنڌي مين جسي ڪهتي هي نا ڪنڌار يعني دلير بندا وو هي تو اس ڪي دليري ڪي قصي بهت مشهور هين اور سنگت ڪا دوستي ڪا بهت مڙس ماڻهو هي زبان ايڪ دفعه the the تو the the ڦر چاهي اس ڪي جان ڪيون نه چلي جائي يه پرواهه نهين ڪرتا. لائزا الله سائين خوش ڪري توهان کي خوش هجو آباد هجو منهنجي دوستن کي ڇا پيغام ڏيندو توهان سبسڪرائبرز ڀائرن ۽ ڀينرن کي. مختصر زندگي آ. ها. توهان ته اردو ۾ ڳالهايو پاڻ. توهان پنهنجي سنڌي ۾ ڳالهايو. زندگي مختصر آ انسان کي رهڻو ڪونهي جيڪڏهن خدا موڪليو آ دنيا ۾ وري وڃڻو به آهي پر ڪو ڪردار ڇڏي وڃي ته بهتر آ جيڪڏهن بنا ڪردار جي انسان ويو ته جهڙو انسان هو ئي ڪونه. واه واه. ته بهترين هڪڙو ڪردار ڇڏڻ کپي اهو هڪڙو ميسيج آهي ٻين جي لاء ته هتي هر جيڪي به دوست آهن ڀائر آهن اهي اسان جي جيڪا ڌرتي آهي سنڌ ڌرتي وڏي خوبصورت ڌرتي آهي ته اسان چاهيون ٿا ته اسان جي هن ڌرتي تي غلط ڪردار نه هجي ته بهتر آهي ڇو جو جهڙي ڌرتي آهي اهڙا ڪردار هجڻ کپن انهي جي لاء محنت ڪرڻي پوندي جيئن اسان جو ڀاء عرفان هر سٺي مسئلي تي پوء پوري سنڌ ۾ آل اوور پاڪستان ۾ هلي ٿو اسين ڏسندا آهيون ڏاڍا خوش ٿيندا آهيون ته پر ڪڏهن به توهان ڏٺو هوندو ته ڀاء عرفان جيڪو آهي سو ڪنهن غلط ڪردار جي سپورٽ ۾ نه هليو هوندو هڪ بهترين ڪردار جي سپورٽ ۾ هليو هوندو ته اسان سڀني کي گڏجي هڪ پنهنجي ڌرتي کي خوبصورت ٺاهڻ لاء هڪ سٺا ڪردار ڪرڻا پوندا هڪ سٺا نالا ڇڏڻا پوندا بس منهنجو اهو ئي ميسيج آهي سڀني کي. زبردست ڳالهه ڪئي آهي. دوستو ٽنڊو محمد خان ڪي اس هوٽل پر هم پهنچ گئي هين اس ريسٽورنٽ پر هم پهنچ گئي هين جهان ڪي تڪي بهت هي مشهور هين پلاٽر بي يهان ڪا بهت هي فيمس هي اس ذائقي ڪي الڳ هي ڪهاني هي ليڪن آپ حيران تب هونگي جب آپ چڪن تڪا اور پلاٽر ڪي ريٽ سنينگي. ماشاءالله يه نوجوان بهت اڇي ڪاريگر هين پلاٽر ڪي تياري ڪر رهي هين اندر چاول بي بن چڪي هين اس پلاٽر مين يه شامل هوگا. یہ چکن تکا گرين بوٹی اور گولا کباب تو کھا کے بتائیں گے اس کا ذائقہ کیسا ہے اور اس کی پرائس کتنی ہے آپ سن کے حیران رہ جائیں گے یہاں کے ہیں مشہور کباب بتائیں یہ کباب کتنے کا ہوگا ایک اندازہ کریں صرف 30 روپے کا صرف 30 روپے کا یہ ایس ایس پی آفس ہے اسی روڈ پر یہ واقع سندھو ریسٹورنٹ اس کا نام بھی ماشاءاللہ اتنا شاندار ہے اس ریسٹورنٹ کا ان کے جو اونر ہیں شرم ہی کون تو اچن یار سندھ کے موٹر سائیکل میں یہ لگایا ہوا ہے سائلنسر میں کچھ وہ اس میں سے جیسے فائر کی آواز آتی ہے۔ السلام علیکم سر سر ڪيئن ٺيڪ آهيو طبيعت ٺيڪ آهي؟ الله جو شڪر آهي توهان ٻڌايو خيريت آهي؟ توهان کي مون سان هن اچڻو پوندو. يي ڪمال ڪر رهي هين مين تو سوچ رها هون يار يي ڪس طرح هوٽل چلا رهي هين. چڪن تڪا صرف 380 روپي کا بيچتي هين اور اس کا وزن لگ بھگ آدھا کلو هي آدھا کلو کے قریب قریب هي. ابھی آپ کو تول کے دکھاتے ہیں یہ تکا اگر حیدرآباد میں ہو نا تو کم سے کم 700 800 روپے کا بکے کیونکہ ڈبل تکا ہے 30 روپے کا یہ کباب دے رہے ہیں اور اسی طرح پلاٹر جو حیدرآباد میں کم سے کم پلاٹر 2000 سے سٹارٹ ہوتا ہے 2000 2500 3000 تک بھی جاتا ہے یعنی عام ریسٹورنٹس پر یہ بھائی صرف چلا رہے ہیں 1200 روپے میں میں تو حیران ہوں۔ پرافٹ رکھا ہوا ہے لیکن چیز اچھی چلا رہے ہیں ایک نمبر چیز۔ ایمانداری کی بات یہ ہے مجھے اس کا تجربہ ہے کیونکہ ہم حیدرآباد میں یہ چیزیں لیتے ہیں تو حیدرآباد میں 400 روپے کے سے کم کہیں تکا نہیں ہے وہ بھی چھوٹی سائز کا 200 گرام 250 گرام۔ اب اس کا وزن کرتے ہیں یہ کتنا ہے پھر آپ کو بتاتے ہیں اس کا وزن کتنا ہے۔ بھائی ذرا وزن اس کا کیجیے گا۔ को भी रखो, कोई भी रखो। ये सही टिक्का तैयार हो रहा है प्लाटर का, हमने ऑर्डर किया है। ग्रीन बोटी है, इसका वज़न करें दोस्तों, इसका वज़न करते हैं। आधी मुर्गी लग रही है मुझे, देखते हैं कितना होता है। 490 ग्राम। इसको क्लोज करें दोस्तों, ये देखें। और अभी बोटी इसमें ये आ गई है। ये भी इसके साथ शामिल है या अलग है? ये अलग है। लगभग आधा किलो। यार, क्या कर रहे हैं भाई? नुकसान हो जाएगा आपको, ख्वाजा साहब। स्टार्टिंग है। अल्लाह मालिक। अल्लाह मालिक। देखें दोस्तों, हम ये तो कहते हैं अक्सर कि महंगाई हो गई, फ़लाँ दुकानदार, फ़लाँ रेस्टोरेंट वाला इतनी महंगी चीज़ें बेच रहा है, लेकिन ईमानदारी बात ये है यार, इसको मैं सल्यूट करता हूँ। ये कारोबार इन्होंने स्टार्ट किया है, अल्लाह ताला इनको और तरक्की दे, लेकिन बहुत ही मुश्किल है। ये नुकसान में दे रहे होंगे, ईमानदाराना राय मेरी ये है। अच्छा, उसके अलावा क्या क्या आपके पास इसके मशहूर है? इसके अलावा हमारे पास कोफ्ते होते हैं। हाँ, कोफ्ते। और कोरमा है। कोरमा है। जी, और कोरमे का दीदार कराएं। अच्छा, ज़बरदस्त। कोरमे की जो प्लेट है, हम 200 रुपये की चला रहे हैं। बेस्ट क्वालिटी का कोरमा है। बेस्ट क्वालिटी का है। 200 रुपये की चला रहे हैं। ज़बरदस्त। इनमें क्या है? कुछ है, नहीं है? इनमें मिक्स सब्जी होती है दिन के टाइम पे। और कोफ्ते होते हैं। शाम को? शाम को हमारी अभी इस वक्त दाल फ्राई है, शाम को भी होती है, दिन को भी होती है। और कढ़ाई चलाते हैं। सही है। कढ़ाई जो है, वो भी है। सही, ज़बरदस्त। तो हम ये चीज़ें टेस्ट अंडा करेंगे। मसाला वगैरह और ये हमने प्लेटर ये क्या चीज़ जो है? ये हमने डील रखी हुई है हर फ्राइडे को। हर फ्राइडे को डील रखी हुई है। सही इसमें है। हम ये अभी आपके सामने बनाएंगे, ये आप देखें। वाह वाह, क्या खुशबू आ रही है, ज़बरदस्त। एक प्लेटर तैयार करते हैं आपके सामने। हाँ, सिंधु रेस्टोरेंट। माण्हू ॿियनि होटलनि ते वञी सघे थो, वॾनि ते बि माण्हू वञी सघे थो। उहो त असांखे मतिलबु त खिली खिली, ख़ुशि थी असां पंहिंजो प्रमोशन कराईंदा, पर आउं यार कोशिशि हूंदी आहे त अहिड़नि असांजे भाइरनि खे प्रमोट कजे। ही अनोखियूं होटलूं आहिनि, माना हिन दौर में यकीन ई नथो अचे त ही दोस्त जेको आहे सो एतिरो सस्तो खाधो विकिणी पंहिंजो होटल हलाईंदो हूंदो। नाक़ाबिल यकीन शयूं आहिनि। अधु किलो यानी 490 ग्राम, अधु किलो जो टिको यार, सिर्फ़ 380 रुपया। ऐं हमरा ख़ुशि बि ॾाढो हुयो। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि कंदो। तव्हांजे होटल जो नालो मूंखे यार ॾाढो वणे थो। सो सिंधूअ ते धाड़ो ना मंज़ूर, सिंधू रेस्टोरेंट ते बि धाड़ो ना मंज़ूर। धाड़ो न हणायो माण्हुनि खे। दोस्तों, चिकन टिक्का में और ये दूसरे कबाब में कितना टाइम रह गया है? 15 मिनट लगे थे इसमें। 15 मिनट? लग जाते 15 मिनट। लग जाते हैं। अभी तो 3 मिनट, भाई बता रहे हैं कि 3 मिनट में हो जाएगा तैयार। तो 3 मिनट के बाद होगा हमारा प्लाटर तैयार और उसको चखे देखेंगे, जायका चेक करेंगे कि कैसा बना है, आपको भी बताते हैं। तो यार, ये मुझे रेस्टोरेंट बहुत अच्छा लगा। अभी जायका मैं आपको बताता हूँ। तो जो दोस्त हैदराबाद से अगर आना चाहें तो शहर में एंटर होने के साथ ही ये फुलेली कैनाल है और उसको क्रॉस करके आप जैसे आएंगे तो ये लेफ़्ट साइड पे सिंधु रेस्टोरेंट के नाम से। तो हैदराबाद में अगर हो ना आपका ये रेस्टोरेंट तो धूम मचा दे। बोले इंशाल्लाह, हमारी कोशिश है कि टोंडन खान में भी ये धूम मचाए। जी। धूम मचाइए, नहीं मचाइए? नहीं, इंशाल्लाह, हमारा हमें रिस्पॉन्स अच्छा मिला है। रिस्पांस अच्छा है ना? यार, रिस्पांस कितना, कैसे अच्छा नहीं मिलेगा आपको? 380 रुपये में दे रहे हैं आप आधा किलो का टिक्का और वो भी अच्छा जायका होगा। चेक करते हैं। चेक कर लें आप। फिर भी रिस्पांस नहीं मिले तो फिर वो लोगों को अब क्या बोलेंगे हम? अच्छो काई साहब। तो माशाल्लाह, अच्छा साफ़ सुथरी होटल है। जैसे आम होटल्स और रेस्टोरेंट्स पर गंदगी होती है, यहाँ पर वो चीज़ नहीं है। अनारदाना मसाला। अच्छा, ही बोर्ड हिन में छा पियल आहे? इसमें गिरावरी है, दारू, ये जूस है। वाह वाह। तकरीबन अध किलो होंगे। अध किलो, सही है। ۽ هوندو رڳو جمعي ڏينهن آهي. جمعي ڏينهن. گانا ٻڌائي نه گانا ڪهڙا لڳائي. مان باغي. तो दोस्तों हमारा प्लाटर जो है पाए तकमील तक पहुंचने के बाद अपना सफ़र तय करके अपनी मंजिल तक पहुंच गया है। ये हैं खान अब्बासी भाई, हमारे दोस्त हैं और इनके साथ आज हम प्लाटर करेंगे टेस्ट और आपको बताएंगे। काजी साहब आप भी हमें ज्वाइन कीजिएगा थोड़ी रिकॉर्डिंग करने। दोस्तों ही कोल्ड ड्रिंक हिन ना आहे गॾु इन डील में आहे ऐं तव्हां ॾिसो रायतो बि ॾिसो केॾो ज़बरदस्त आहे, घाटो घाटो, वाह यार वाह, माशाअल्लाह। साईं बिस्मिल्लाह कयो खान साईं। पर आहे न ही चमच वठो, बिस्मिल्लाह। वाह वाह ज़बरदस्त आहे बेहतरीन। टिको ऐं टेस्ट कयां पोइ दोस्तनि खे ॿुधाईंदुसि। ज़बरदस्त माशाअल्लाह बेहतरीन। टिक्का और गोला कबाब मैंने टेस्ट किया है, अभी ग्रीन बोटी भी है इसमें, ये देखें तो यार इतना ज़बरदस्त जायका है माशाअल्लाह यार, हैदराबाद में भी ऐसा जायका नहीं मिलेगा आपको। ये देखें बोटी कितनी सॉफ्ट, ख्वाजा वाह वाह ज़बरदस्त। भाई बता रहे हैं ख्वाजा साहब कि दो अफराद पेट भर के खा लेंगे क्योंकि इसमें चावल भी ज़्यादा हैं, आधा किलो का टिक्का है, गोला कबाब है, ग्रीन बोटी है, और क्या चाहिए यार, और 1200 में और कोल्ड ड्रिंक भी है। तो दोस्तों जो हैदराबाद के भाई बहनें लॉन्ग ड्राइव पर निकलें, कभी आउटिंग पे निकलें तो यहाँ पर ज़रूर है। अच्छा अलग है, लेडीज़ का बता रहे हैं कि पोर्शन अलग किया हुआ फैमिली हॉल, लॉन्ग ड्राइव भी उनकी हो जाएगी और ये प्लाटर भी खा लेंगे। 1200 रुपये का ये देते हैं और सिर्फ जुम्मे को है, डेली नहीं होता, सिर्फ फ्राइडे। तो मुझे बहुत पसंद आया माशाल्लाह, इनका रेस्टोरेंट भी अच्छा है माशाल्लाह, खाने भी अच्छे हैं और ये खुद भी बहुत ही नाइस आदमी है। अल्लाह खुश रखे इनको, अल्लाह ताला इनके कारोबार में और तरक्की दे और जितने यहाँ पर इस रेस्टोरेंट में काम करते हैं अल्लाह ताला उनके रोज़गार में भी तरक्की दे। इसी दुआ के साथ हम अभी आपसे लेते हैं इजाज़त, वापस जाएंगे हैदराबाद। अपने भाई का चैनल सब्सक्राइब कर लें अगर आपने नहीं किया, अगर आप नए हैं तो। दोस्तों हाणे हिन खे कयूं पहिरीं पूरो, पोइ काज़ी साहब छॾे ईंदो असांखे हैदराबाद। ईअं वा अचो बिस्मिल्लाह कयो काज़ी साहब, हाणे हिन खे कयो बंदि पाण।